तख्ती नंबर अव्वल। तख्ती नंबर अव्वल। हरूफ मुफरिदात। हरूफ मुफरिदात। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ अलिफ बा बा ता ता सा सा जीम जीम हा हा खा खा दाल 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 zaal रा ra जा za सीन siin शीन sheen صاد صاد ضاد ضاد طا طا زا ظا عين عين غين غين فا فا قاف قاف كاف كاف لام لام ميم ميم نون نون واو واو ها ها همزة همزة يا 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 يا